आकमियो आहे लॻ पस लतीफ़ चए। आकमियो आहे लॻ पस लतीफ़ चए। वठो मींहुं वॾ फुड़ो कढो धण काए। छन छॾे पट पओ समर संभाए। वियोमल आहे आसरो अलामा। शाह साहिब चवे थो त झुड़ थियो आहे ऐं वॾ फुड़ो मींहुं वसियो आहे। पलर जी पालोट थी आहे ऐं पटनि ते सावकूं लॻी वयूं आहिनि। सांगिन में नओं साह पियो आहे ऐं संदन गूंदर मटिजी विया आहिनि। चौधारी रंग लॻी विया आहिनि। जानी रब पंहिंजो दीदार हर हंधि करायो आहे। ताड़नि तवार कई आहे। हारिन हर संभाया आहिनि। तरह ई तरायूं भरिजी वयूं आहिनि। पटनि मां खथूरी जी ख़ुशबू पई अचे। संघारियूं पिर पुठी जो मखण पयूं विलोड़ीनि ऐं ॾाढियूं ख़ुशि आहिनि। सारंग खे रुगो माण्हू न पर मिर्ग मेंहियूं आड़ियूं ताड़ा बि था सारीनि। समुंड में जे सिपूं आहिनि से बि नए सिज मींहं लाइ पयूं निहारीनि। आगम कया अला लॻ पस लतीफ़ चए। पलर जी पालोट से पटन झलिया पा। वाहिद वॾाई कया मथे घसन गा। सांगिन वरिया सा उन्हनि अब अॻूं धरियो। धड़ी जड़ा लाता आहिनि। घाटा कक ॾिस मींहं जे पाणी जी पलट सां मैदान में रेज ऐं रंग लॻी विया आहिनि। मालिक पेचरनि मथां जिझाई गाह उभराया आहिनि। माल वारनि में मोटी नओं साह पियो आहे। गूंदर ग़म लाहींदड़ पाणी वसियो अथनि। आगम इन अंग जहिड़ो पसण पिरीअ जो। सेणनि रे सैद चए रूह न रचन रंग। ससे थिया सारंग जानी आयो जूअ में। झुड़ जहिड़ो रंग रूप न आहे। झुड़ में कुदरत खे इहो हुस्न न आहे जहिड़ो जानब जो दीदार आहे। शाह साहिब थो फरमाए त महबूबनि खां सवाइ रूह खे सारंग जी मुद वारा रंग बि का राहत नथा ॾियनि। जॾहिं पिरी पखे में पेई आया तॾहिं ॼण ससे मींहं वसिया ऐं सारंग जा मिठा आलाप थिया। जानी आयो जूअ में थियो कलब करार। वेलो विचाई वियो करे ग़म गुज़ार। निज़ारो निर्वार पी पसायो पंहिंजो। पिरी पखे में पेई आयो त दिलि खे आराम अची वियो। ग़म तुर्त विचाई ग़ाइब थी वियो ऐं दिलि पर असांखे बेहिसाब पंहिंजो दीदार करायो। अॼु पिणो त पार ॾे ताड़े कई तवार। हारियुनि हर संभाया सराह थिया संगार। अॼु पिणु मुंहिंजे यार वसण जा वेश कया। अॼु पिणो तर तरफ़ ताड़े चातक पखी जो मींहं लाइ मांदो हूंदो आहे ऐं लातियूं कयूं आहिनि। हारियुनि पंहिंजा हर सहिड़िया आहिनि ऐं मालदार बहार थिया आहिनि। अॼु मुंहिंजे पिरीअ मींहं जा लिबास पहिरिया आहिनि। शाह साहिब मींहं ऐं कुदरत जे रंग में हक़ीक़ी पिरीअ जो हुस्न थो ॾिसे।